ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शुभा मिश्रा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म काली ले छठवीं, सातवीं, नौवीं अउ 11वीं के ऑफलाइन कक्षा शुरू करे जाही। देश म आज ले शुरू होइस पोषण माह। एखर तहत प्रदेश के जिला म घलो आने-आने कार्यक्रम के आयोजन करे जात हे। अउ भाजपा के 3 दिन के चिंतन शिविर म आज दूसरइया दिन प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी देवी होइन शामिल। बइठका म आने-आने विषय म गोठबात करे गिस। देश भर म 18 बछर ले जादा के जम्मो लोगन मन बर सरकारी केंद्र म मुफत म टीकाकरण अभियान चलाए जात हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव अउ ए सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए राखव, घेरी बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ला कोरोना ले जुड़े जानकारी दे अउ उखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 223 5091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म काली ले छठवीं, सातवीं, नौवीं अउ 11वीं के ऑफलाइन कक्षा शुरू करे जाही। एकर पहिली पांचवीं, आठवीं, 10वीं अउ 12वीं के कक्षा 2 अगस्त ले चलत हे। स्कूल शिक्षा विभाग के प्रमुख सचिव कमलप्रीत सिंह ह बताइन कि ऑफलाइन कक्षा शुरू करे बर ग्रामीण क्षेत्र म ग्राम पंचायत अउ स्कूल के पालक समिति के अनुशंसा लेना जरूरी होही। उहें, शहरी क्षेत्र म संबंधित वार्ड पार्षद अउ स्कूल के पालक समिति के अनुशंसा ले कक्षा संचालित करे जाही। ए कक्षा उही जिला म लगाए जाही, जिहां कोरोना के पॉजिटिविटी दर 7 दिन तक 1 प्रतिशत ले कम होही। ओमन किहीन कि विद्यार्थी ला कक्षा म एक दिन के अंतर म बुलाए जाही, यानी रोज आधा संख्या म ही विद्यार्थी मन कक्षा म बइठ सकत हे। सब्बो विद्यार्थी अउ शिक्षक मन ला कोरोना नियम के पालन करना जरूरी होही। केंद्रीय महिला अउ बाल विकास मंत्री स्मृति ईरानी ह किहीन कि पौष्टिक आहार कम कीमत म अउ जरूरतमंद लोगन मन ला स्थानीय स्तर म मिलना चाही। ओमन ह किहीन कि प्रधानमंत्री मातृ वंदना योजना के तहत 8800 करोड़ रुपया गर्भवती महिला अउ धात्री माई लोगन मन के खाता म सोझे भेजे गे हे। अखिल भारतीय आयुर्वेद संस्थान म पोषण माह शुरू होए म नई दिल्ली म एक समारोह म ओमन ह किहीन कि स्वस्थ रहे के पुराना भारतीय परंपरा आज विश्व के जीवन शैली बन गे हे। इही बीच प्रदेश के महिला अउ बाल विकास मंत्री अनिला भेड़िया ह गुजरात के नर्मदा जिला के केवड़िया म आयोजित राष्ट्रीय पोषण कार्यशाला म शामिल होइन। ए दौरान ओमन ह केंद्रीय मंत्री स्मृति ईरानी ले प्रदेश के आंगनबाड़ी भवन बनाए बर, राशन उपलब्ध कराए अउ आने मुद्दा ऊपर गोठबात करिन। ओती, धमतरी जिला म राष्ट्रीय पोषण माह के तहत पोषण जागरूकता रैली निकाले गिस। संगे संग माह भर तक जिला म आने-आने कार्यक्रम के आयोजन करे जाही। भारतीय जनता पार्टी के 3 दिवसीय चिंतन शिविर जगदलपुर म चलत हे। आज प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी ए बइठका म शामिल होइन। ए बेरा म ओमन किहीन कि भाजपा वनवासी समाज के हित के संग सबो समाज के लोगन के समग्रता बर काम करत हे। ओमन ह किहीन कि भाजपा कार्यकर्ता पूरा निष्ठा अउ समर्पण ले संगठन ला मजबूत बनाए म लगे हे। बइठका के दूसरइया दिन आज चिंतन शिविर म प्रदेश भाजपा सह प्रभारी नितिन नबीन, प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय, पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह, केंद्रीय मंत्री रेणुका सिंह, नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक के संग कोर ग्रुप के पदाधिकारी अउ वरिष्ठ नेता शामिल होइन। प्रदेश म अन्य पिछड़ा वर्ग अउ आर्थिक रूप ले कमजोर वर्ग के गणना बर मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर म छत्तीसगढ़ क्वांटिफायबल के डाटा आयोग के मोबाइल ऐप अउ वेब पोर्टल के लॉन्च करिन। ओमन ह ए ऐप म खुद ले जुड़े जानकारी दर्ज करके सर्वे काम के शुभारंभ करिन। सीजीक्यूडीसी मोबाइल ऐप प्ले स्टोर ले डाउनलोड करे जा सकत हे। संगे संग चॉइस सेंटर म वेब पोर्टल www.cgqdc.in के माध्यम ले घलो गणना बर अपन जानकारी दर्ज कराए जा सकत हे। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहीन कि सबो वर्ग बर हर तरह के अवसर के समानता देवाना राज्य सरकार के सबले बड़े प्राथमिकता हे। प्रदेश म अन्य पिछड़ा वर्ग के आरक्षण 14 प्रतिशत ले बढ़ा के 27 प्रतिशत करे गे हे। संगे संग आर्थिक रूप ले कमजोर वर्ग के लोगन बर घलो 10 प्रतिशत आरक्षण के प्रावधान करे गे हे। ओमन ह अन्य पिछड़ा वर्ग अउ आर्थिक रूप ले कमजोर वर्ग के लोगन मन के गणना काम म सहयोग करे के अपील करिन हे। प्रदेश म राजीव गांधी ग्रामीण भूमिहीन कृषि मजदूर न्याय योजना बर पंजीयन के प्रक्रिया आज ले शुरू हो गे हे, जउन ह 30 नवंबर तक चलही। ए योजना के लाभ प्रदेश के करीबन 10 लाख ले ज्यादा भूमिहीन कृषि मजदूर परिवार ला मिलही। एकर तहत हर एक मजदूर परिवार ला हर बछर 6000 रुपया अनुदान दे जाही। ए राशि उखर बैंक खाता म सोझे जमा करे जाही। एखर बर हर एक परिवार ला कृषि मजदूर न्याय योजना के पोर्टल म अपन पंजीयन कराना जरूरी होही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह भूमिहीन कृषि मजदूर परिवार ले ए योजना के लाभ ले बर पंजीयन कराए के अपील करे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हो। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। देश भर म काली एक दिन म सबले जादा 1 करोड़ 33 लाख ले जादा कोविड रोधी टीका लगाए गिस। एक सप्ताह म ये दूसरइया बार हे, जब 1 करोड़ ले जादा टीका लगाए गिस। केंद्रीय स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्रालय ह बताइन कि देश म अब तक 65 करोड़ 41 लाख ले जादा टीका लगाए गे हे। एती छत्तीसगढ़ म कोरोना ले बचाव बर अब तक 1 करोड़ 44 लाख 79 हजार ले जादा टीका लगाए जा चुके हे। इही बीच प्रदेश म कोरोना संक्रमण के दर म लगातार कमी आवत हे अउ औसत पॉजिटिविटी दर 0.10 प्रतिशत म आगे हे। मुख्य सचिव अमिताभ जैन ह रायपुर म वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम ले सब्बो संभाग आयुक्त अउ कलेक्टर मन के बइठका लीन अउ ओमन ला गिरदावरी काम के निगरानी करे बर किहिन। ओमन ह अनियमित अउ खंड वर्षा ले फसल के उत्पादन के प्रभावित होए के बारे म घलो जानकारी लेके फसल के नुकसान होए के स्थिति म सर्वे कराए के निर्देश अधिकारी मन ला दीन। श्री जैन ह कलेक्टर मन ले किहिन कि ओमन गांव के जरूरतमंद लोगन ला रोजगार उपलब्ध कराए बर जरूरी कार्य योजना तैयार करे। संगे संग मनरेगा, कैंप अउ आने योजना मन के माध्यम ले काम के उपलब्धता सुनिश्चित करय। प्रदेश म 5 सितंबर के बाद जादा वर्षा होए के संभावना हे। रायपुर स्थित मौसम विभाग ले मिले जानबा के मुताबिक, एक द्रोणिका दक्षिण गुजरात ले दक्षिण तटीय आंध्र प्रदेश तक बने हे। एकर असर ले अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश म कुछ जगह म हल्का ले मध्यम वर्षा अउ गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। अब थोरकुन समाचार सार म। दुर्ग के हेमचंद विश्वविद्यालय म स्नातक अउ स्नातकोत्तर के पहिली बछर म प्रवेश बर पोर्टल ला दोबारा खोले गे हे। एमा छात्र 7 सितंबर तक अपन ऑनलाइन आवेदन प्रस्तुत कर सकत हे। यात्री मन के सुविधा ला देखत रेलवे प्रशासन ह दक्षिण पूर्व मध्य रेलवे ले होके चलइया ओखा हावड़ा ओखा साप्ताहिक पूजा स्पेशल अउ पोरबंदर हावड़ा पोरबंदर द्वि साप्ताहिक स्पेशल ट्रेन के परिचालन म विस्तार करे हे। शिक्षक दिवस के बेरा म रायपुर म 5 सितंबर के नवाचारी शिक्षक के काम ऊपर आधारित प्रदर्शनी शिक्षा मणि के आयोजन करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। प्रदेश म काली ले 6वीं, 7वीं अउ 9वीं, 11वीं के ऑफलाइन कक्षा शुरू करे जाही। देश म आज ले शुरू होइस पोषण माह। एखर तहत प्रदेश के जिला म घलो आने-आने कार्यक्रम के आयोजन करे जात हे। अउ भाजपा के 3 दिन के चिंतन शिविर म आज दूसरइया दिन प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी होइन शामिल। बइठका म आने-आने विषय म गोठबात करे गिस। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।